रुण झुण बाजे घूंघरा। खोल दे हाथों को एक बार फ्री, बिल्कुल आनंद के साथ। रुण झुण बाजे, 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 बाजे। ए रुण झुण बाजे घूंघरा। दोनों हाथों को उठा के। ए रुण झुण बाजे घूंघरा, छम छम बाजे घूंघरा, घोड़लिए रा बाजे पोड़ जी, घोड़लिए रा बाजे पोड़ जी। लीले री असवारी आवे, बाबा री असवारी आवे, आवे रामा पीर जी। हो जी, हो जी, हो जियो, जियो, हो जियो। झुण झुण बाजे घूंघरा, छम छम बाजे घूंघरा। अरज करूं अजीमाल रा, साधों तणी पुकार जी, साधों तणी पुकार जी, अरज करूं अजीमाल रा। साधों तणी पुकार जी, राम सरोवर आपरो जी, राम सरोवर आपरो जी, अलख करो उपकार जी। हो जी, हो जी, हो जियो, जियो, हो जियो। ए रुण झुण बाजे घूंघरा, छम छम बाजे घूंघरा। जय हो, जय हो। पिछम धरा रे मारगा, एक अलबेलो असवार जी, अलबेलो असवार जी, पिछम धरा रे मारगा। एक अलबेलो असवार जी, लीलो हीसे धरती धूजे हो। लीलो हीसे धरती धूजे, लुल लुल करे है ज्वार जी। हो जी, हो जी, हो जियो, जियो, जियो। जय हो नेजाधारी लीला थारी, सोहे लीले वाली असवारी, सुणी महिमा है बाबा भारी, खम्मा खम्मा गावे नर नारी। जग घूमिया थारे जैसा ना कोई, जग घूमिया थारे जैसा ना कोई। हेले आवो थे तो भगतां री, पीरा जोत जगावां थारी, बाबा जाऊं थारे बलिहारी, अब शरणा में आयो थारे। जय हो बाबा थारी जय हो। जग घूमिया थारे जैसा ना कोई, जग घूमिया थारे जैसा ना कोई, जग घूमिया थारे जैसा ना कोई। कितने लोग बैठे हो, आप में से कितने लोग ऐसा मानते हैं कि आपका हमारा जीवन भगवान की कृपा से चलता है? तो जिनके हाथ नीचे वो खुद अवतार है, ऐसा लगता है? नहीं है। सबका जीवन तो उसी की कृपा से चलता है। तो मैंने कहा, थारी कृपा सूं चाले नाव खेवैया तो, थारी कृपा सूं चाले नाव खेवैया तो, डोले अगर नैया पार लगावे तो, डोले अगर नैया पार लगावे तो। क्योंकि युवा लोग सुनना कि ये उनकी पुरानी आदत है, हमारी आदत है मानना। हमारी आदत क्या है कि भगवान को, भगवान को, भगवान को मानना, ये हमारी आदत। तो हमारी आदत यदि भगवान को मानना है तो उनकी भी तो कोई आदत होगी। हमारी आदत यदि मानना है तो उनकी भी तो कुछ न कुछ तो आदत होगी। मैंने कहा कि जब मौज पे आई वो लहर तो कतरे को समंदर कर डाला, कि जब मौज पे आई, कतरा, कतरा किसको बोलते हैं? आप जानते हो कतरा यानी क्या होता है? ये बूंद जो होती है ना पानी की, उसको कतरा बोलते हैं उर्दू में। तो उसकी जब मर्जी होती है तो कल कोई बरसात का मौसम नहीं था, लेकिन रात भर बरसी, उसकी मर्जी थी इसलिए बरसी। हम घाटारानी में थे, बहुत बड़ा कार्यक्रम था, पांच-पांच राजस्थान के महान कलाकार वहां पर थे, लेकिन भगवान की मर्जी नहीं थी इसलिए वो कार्यक्रम हुआ ही नहीं। हमको भी 12 बजे निकलना पड़ा वहां से। और एक बार मर्जी हुई कि थोड़ा शुरू किया तो गजानन वंदना में पूरी हुई, वैसे भी वापस आ गई। तो उसकी आज तो नहीं आई, क्योंकि आज भगवान की मर्जी है कि इतना सारा मेला आया है तो उनको भजनों का लाभ मिलना चाहिए। ये प्रभु की इच्छा है। मैंने कहा कि जब मौज पे आई वो लहर तो कतरे को समंदर कर डाला। मौज पे आई वो लहर तो कतरे को समंदर कर डाला। ये तो उनकी रीत पुरानी है, ये तो उनकी रीत, थोड़ा बोलो ना, उनकी रीत, ये तो उनकी रीत पुरानी है, जिसे खाली देखा भर डाला, जिसे खाली देखा भर डाला। और इसीलिए रीत पुराणी थारी, रीत पुराणी थारी, जाणे संसार है, याद करता भगतां रे आधे हेले आवे तू। थारे जैसा कोई दानी नहीं, थारे जैसा वरदानी नहीं, बैठा घट घट मन माही, बाबा थारे सूं छानी नहीं। जय हो बाबा थारी जय हो। दोनों हाथों को उठाकर बोलना है।